सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कांग्रेस मनावल अपन 139वां स्थापना दिवस। जदयू में सब कुछ ठीक ठाक न चल रहल हे। अगला बच्छर भारत दुनिया के सबला तेज अर्थव्यवस्था वाला देश होएत, ऐसन अनुमान लगावल जा रहल हे। देश देशांतर मगहिया दलान अपन 140वां ऑनलाइन कार्यक्रम में कवि गोष्ठी के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। सरकारी कर्मी सभे के 15 फरवरी तक संपत्ति के ब्यौरा देवल जरूरी है, न तो होएत कार्रवाई। बिहार में बिजली के दर 40 पैसा प्रति यूनिट बढ़ावल जा सका है। पंचायत उपचुनाव में 48% वोट पड़े के अनुमान है। ईडी के आरोप पत्र में अब प्रियंका गांधी और रॉबर्ट वाड्रा के नाम है शामिल। रूसी विमान बर्फ जमल नदी पर उतरल। कतर में 8 गो भारतीय पूर्व नौसैनिक के मौत के सजाए बदल देवल गेल। अमेरिका के टेक्सास में एगो सड़क दुर्घटना में भारतीय मूल के एक्के परिवार के 6 आदमी के हो गेल मौत। धर्मगुरु दलाई लामा आज से बोध गया के कालचक्र मैदान में देतन टीचिंग। गया जी के रमना रोड में तिलकुट कारखाना में आग लगे से 4 गो मजूर झुलस गलन। लुटुआ थाना से अपहरित मुंशी के नक्सली सभे 3 दिन बाद कर दिलन मुक्त। और अब कुछ खेल के समाचार। दक्षिण अफ्रीका पहलका टेस्ट में भारत के 1 पारी और 32 रन से हरा दिलक। वनडे में ऑस्ट्रेलियाई महिला टीम भारतीय महिला टीम के 6 विकेट से हरा दिलक। इंग्लिश प्रीमियर लीग में बोलवस 12 सेकंड में 2 गोल दाग दिलन। कुश्ती महासंघ निलंबन प्रक्रिया के अदालत में चुनौती दे सके है संजय सिंह। चली चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।